देख, मेरा तो फैसला आखिरी है, मन्ने बता दिया, मैं अटल हूँ अपने फैसला पे। मन्ने भी बता दी, मैं भी अटल हूँ, ठीक सै, मेरे पे भी फालतू ना होवे। अरे, तो मतलब थम दोनों ने सारा मेरे पे थोप दिया इब? मैं ना खसखस ओटूं, न्यू कर लो भाई, एक हफ्ता माँ बाप ने थम रखोगे, एक हफ्ता थम रखोगे, एक हफ्ता मैं रख लूंगी। इतनी बीड़ी पीवे बाबू, मेरे पे ना उठे सारी उम्र का खस्सा। 4 दिन तो ना आई भी नहीं होए, इतनी जल्दी छिक ली। अर ऊं भी सब तै पहला इस घर में मैं आई थी, तो सब तै ज्यादा छाती तो मेरी फूक राखी है। देख बेबे, बात इसी है, जितने साल मन्ने करी है ना गोबर भारी, उतने साल इब तू करेगी। हाँ, तो मतलब इसमें भी मेरी गलती कि मेरा लेट ब्याह होया, अपने देवर ने पहला ब्याह देती। हम तेरे ते या बात ना कह रहे कि तेरा लेट ब्याह होया है, जल्दी ब्याह होया है। हमने बस या बात कही है कि सासू ससुरे तेरे में रहेंगे। जीजी, बात इसी है, चाहे खूंड बजाओ और चाहे कुछ करो, मैं कोन्या रखूं सारी उम्र। ए, एक तो ऐसा बोल ले, अभी बैठे तो आड़े फैसला करण थे, अब तीनों आपस में लड़न लागी, न्यू के काम चालेगा? जीजी, ये कहाँ है, तो तेरे में रहेगी, आराम तै बता दे। वो आराम तै बताण लाग रहे हैं, तू चढ़ा है सिर पे, बेरा नी के लेके आ रही है। ए, कोई बात नहीं, इसने बोलने का इतना ना सा ज्ञान। देखे, तो तू एक काम कर, तू एक महीना रख ले, उसके बाद फिर हफ्ता हफ्ता बांट लेंगे अपनी, है ना? हाँ, हाँ। या के बात हुई? मैं एक महीना रखूंगी, तम हफ्ता हफ्ता रखोगी ना जीजी। 5 साल इसने काटे हैं, 3 साल मन्ने काट दिए। तो एक महीना भारी पड़ा है तन्ने? आहो। तो बंटवारा तो मेरे ब्याह पाछा हुआ है, तो बराबर का होना चाहिए, बराबर, बराबर, बराबर। मैं ज्यादा ना रखूं। ओ भाई। या कोनी करो जीजी। न्यू कर लूंगी जीजी, 15 दिन रख लूंगी, फिर हफ्ता हफ्ता थम रख लियो। 15 दिन ना, मैं एक महीना खातर है, मैं जापा पे जाऊंगी। हाँ। तो एक महीना तू रख ले, क्या दिक्कत है? मन्ने भी जाना है, मेरे भी भाई का ब्याह है। बता, उसके बाद हफ्ता हफ्ता कर लेंगे। तू जिस दिन जाओगी ना, तेरे भाई भुई का ब्याह होया, भैया घर में कोई भी वाणा ठाणा होया, उस टाइम पे हम कर लेंगे, क्या दिक्कत है? देख ले, अपनी बात तै मुकर ना जाइयो फिर। हम क्यां नै मुकरां थे बेबे? चाल फिर ठीक सै। अरे कोनी, या देख लिए तू। आपे कर लेगी। काना में क्यों बतलाओ हो? मेरे तै कह दियो मुंह पे। या तो नू कहवै है, अक अपनी दुरानी घणी बढ़िया है। अरे तेरा बड़ाई मुंह पे कराए रे, तो तू घणी चढ़ जावे रे फिर। वो तो मैं हूँ ए जीजी। बेरा है, म्हारे घर ने भी नुए कह्या करते, अक काजल तो बहुत अच्छी है। देख लिया, इब एक काम और करेगी काजल, आपे ना बढ़िया सी चाय बना के प्याओगी। हाँ, थमने क्यूकर बेरा मन्ने बढ़िया चाय बनानी आवे? अरे, तेरे हाथां में तो जादू है। बताओ था मेरा देवर, नू कहता, भाभी, इसी स्वाद चाय बनाओ, कसूती गजब की। ठीक सै जीजी, इब बना के ले आई। देख लिया होगा, मैं तो न्यू ए कहूँ हूँ, इन्हें तो मीठी बोलगी और कितना ही काम ले ले। मेरे पे तो यो पानी कोनी मारा जा जीजी। बेबे, ना मारया जा ना तो एकली बैठी रह जाएगी और तेरे जुम्मा आ जाएगा सारा काम, फिर हांडिए तू। मैं तो कोनी राखूं, ठीक सै, कल नै न्याणा श्याणा भी हो जाएगा, न्यू थोड़ी है कि इनका करे जाऊंगी। तो देख, कुछ बात ऐसी हो कि प्यार प्रेम तै समझ जा तो बढ़िया है। अरे ये बोलना ही की तो भूखी सै या, इन्हें और के चाहिए है? ठीक सै, जिस तरह तू कहेगी उस तरह कर लेंगे। और की। आजा, अंदर बैठेंगे पंखे तले। चल, गर्मी लग रही है। के बात, क्या है, चिंता में बैठी है? मन्ने तीनों बहू बतलाती सुनी, अक न्यारे न्यारे हो जावां। न्यारे न्यारे हो जाओ? हाँ। के बात होगी इसी? नू कहा खर्चा घणा हुआ है और सीर में किमे जुड़दा कोन्या, तो माँ बाबू ने एक एक हफ्ता राख लिया करेंगे। हैं? माँ बाबू ने? आपां इसका मतलब खर्चे के घर हो रहे हैं? लागे तो किमे इसा है। उनका कहण का तो यो मतलब हो गया फिर। और मन्ने एक चीज बता, वह कौन सा आपां न्यारे पाड़नी है, न्यारे करनी है? इतनी तो मेरी पेंशन आवे है, अक अपना तो गुजारा दाम सुथरी ढाल हो जाएगा। खाण पीण का खर्चा नहीं, उनने तो अपनी बाकी बातां ते भी प्रॉब्लम सै। हाँ, इब तो प्रॉब्लम होएगी उनने म्हारे ते, तू सब किमे कर दिया ना उनका। तेरी बीड़ी ना सुहांदी, मेरी बीमारी नहीं सुहाती, अपने आए गए नहीं सुहाते। तो तू क्यों चिंता करे है? भजन कीर्तन नहीं सुहाता, पूजा पाठ नहीं सुहांती। इब मैं बैठा हूँ, ठीक, मैं करूँगा बात उनते। और फिर इतनी तो अपने पूंजी सै है, अपनी दाम आराम ते कटेगी। और फिर न्यारे पाड़न की के जरूरत है? तीन सै, तीन वहां में तै कोई ऐसा राख लेगा। नू कहे एक जने के तो बस की बात ही कोनी, इनके खर्चे इतने हैं। तो खर्चे वो करे हैं अपना। मेरा खर्चा तो मैं पाड़न लाग रहा हूँ अपना तो। करेंगे ये खर्चा। भूल गए सारी बातां ने। अरे के करया हमने इन खातर, के नहीं करया, सारी जिंदगी गाळ दी कमा कमा के इन खातर। आज ही म्हारा सुख का टाइम आया, अक ले दो घड़ी एक दूसरे का सहारा सै, बैठ के सुख दुख की बतला ल्यां सां, या सुहाण कोन्या इनके। मन्ने कुछ अच्छा नहीं लाग रहा। जी करे छोड़ छाड़ के सब किमे किते दूर लिकड़ जाऊं। दूर लिकड़े के पैंडा छूटे है। कदे चली जा दूर तो फिर इन बालकां की सोच में के बड़ जाए है। अरे जमीन जायदाद बंटती देखी, घर बंटते देखे, परिवार आपस में बंटते देखे, ये माँ बाप कद तै बंटण लागे, ये तो आज पहली बार सुणां हां। यो कलजुग है स्याणा, उरे माँ बाप भी बंटेंगे। तू चिंता मत करे, ठीक सै, इब मैं जीऊँ सूं, करूँगा बात छोरयां तै। Our new माड़ा मन करे तो के हो बावली, जो विधाता ने लिख राख्या है, वो तो होएगा ना, उसने तू टाल सकती ना मैं टाल सकता। जो अपने कर्म में सै, भुगतना पड़ेगा वो, और भुगतांगे राजी राजी। सारी हाण फोन में लागे रहो हो। और के करूं? कदे मेरी भी बात सुन लिया करो, मेरे ते भी पूछ लिया करो। बोलो। मैं कहूँ, बाहर है ना, इब हम सारी बैठी हुई थी, मत चलाओ इसने, बहुत कौन सारे? मैं, बड्डी भाभी, छोटी भाभी। अच्छा, तो या तो अच्छी बात है। तो है ना, हमारी एक प्लानिंग हुई है। माँ बाबू ने है ना, इब शुरू का एक महीना तो आपां राख लेवेंगे, और फिर आपां तीनों है ना, 10-10 दिन या हफ्ता हफ्ता करके राख लेवेंगे। अरे यार, तू पागल हो रही है के? एक महीना नू ए होवे। अरे हाँ, मन्ने तो नू बेरा, तू पक्का हाँ भर के आई होगी, उनने चढ़ा दी अर तन्ने हाँ भर ली। तो बड्डी जीजी नू बोली अक उनने किते जापे में जाणा है, और छोटी जीजी नू बोली के मन्ने ब्याह में जाणा है। तो फिर वो बोली राख लिए, तो मैंने हाँ भर दी। हाँ तो तै भर आई, फिर एक महीना के नू ही लिकड़ जागा। और राज तो नौकरी ला रहा है कंपनी में, मैं के करूँ? बालकां ने पढ़ाऊँ ट्यूशन, उसमें के आवे? थोड़ा बहुत आवे, उसमें तेरा ही आवे सामान, और किमे बिजली का आ जाए आधा आधा। शाना, या बात तो मैंने सोची है ना, अपने तो कोई इतनी मोटी कमाई है ही कोन्या, फिर मैं उड़ै हाँ भर आई, इब के करूँ? जुकर हाँ भर के आई है, उकर ए नाट दिए, और फर्ज तो बड्डे भाई का ही है, वो राख लेगा। सही कहो हो, फर्ज तो उसका ही है, मैं तो ऊँ हाँ भर आई। फिर वे दोनों है ना मेरे सिर पे चढ़ गई थी, इबकी बार मैं नाट जाऊंगी, कह दूंगी थमने के दिखता कोना थारे देवर की कितनी की इनकम है। हाँ ठीक सै, जा इब काम कर ले, और उनकी बातां में ना आया करे, वे तो तन्ने नुए बड़ो दे हैं। ठीक सै शाना, आप बैठो, मैं आपकी चाय बना ल्याऊँ। लिया। एक तो ये गर्मी है घणी हो रही है। लो। अच्छा, मैं के कहूँ? एक काम कर ल्यां, बहुत हो गया साझा साझा खेलणा, इब हो जावां आपां न्यारे। जब तो माँ नू कह थी, अक एक बार छोटना ब्याह जाण दे, फेर अलग हो जावांगे। इब ब्याह आगा ना, तो सीधी सी बात है, न्यारे रह लेंगे तो ठीक सै। इतना बड़ा परिवार हो रहा है, अड़ै एकली हांडी जाऊं, काम काज करदी, मेरे कोनी बस का। अच्छा, तू तो काम करे है अर मेरे कानी देखे है, पिस तो मैं रह्या सूं सारे कामां में, अर जितना कमाऊं सूं ना, उस ढूंढ में लगा द्यूं हूँ। तो यही बात मैं तन्ने कहण लाग रही हूँ, दो आने बच जाएंगे अपने। एक काम कर, न्यारा नहीं होया जा, तो आड़ै तै किते शहर में ले लेंगे। अपने दोनों ने दो कमरे बहुत सैं, दो कमरे, एक लैट्रिन बाथरूम रसोई। चिणवा आऊं? चिणवाण की कोनी कहती, किराए पर ले लेंगे, के बात होगी? इतनी तनख्वाह सै, किराए पर ढूंढ ले होगी, कै खर्चे हो जाए तन्ने बेरो बाहर, और तेरी शॉपिंग ना उड़ेंगी। पकड़ देवन कई तरह, हाथ जोड़ूं देवी। ठीक सै तो पड़्या रह फिर आड़ै, ठाई जा इनके खर्चे। मन्ने तो छोटनी तै रोज तो बात करी थी रजनी तै। ठीक है, वो तो एक एक हफ्ता बांधण की बात करे, एक हफ्ता तू राख ले बाबू ने माँ ने, एक हफ्ता मैं राख लूंगी, एक हफ्ता नू कर ले। एक बात बता, अपने कै साल हो गए? 5-6 साल हो गए ना भुगतती आणी। और ये इब आई हैं, इब्बे आगली नाटण लाग रही, हाथ खड़े कर रही हैं, फिर भी एक एक हफ्ता हमें रखेंगे के? यो के पानी का सारा है के एक एक हफ्ता मतलब ही होगा? फिर? के मतलब है यो? हाँ, तो या बात तो तू सोचे, अगली कमे न्यू है। और एक और छोटी सी बात है, बेरा है, छोटना तो किमे करदा कोनी, वो ट्यूशन पढ़ा के कितने के 5-6 हजार रुपये कमाता होगा, इसा यो बीच आला है, वो के करे है? एक बात बताऊं, बिचलियां तो रहने दे, उससे तो बात करना बेकार सै। आज तक कदे भात छूछक मांगण ना आया, इब के दिन करेगा वो? तो याए बात तो स्याणा मैं तन्नै समझाण लाग रही हूँ। तू मिल रह्या उन्नै काला बळद, कमाई जा अर इनका धड़ में तारी जा, अर ना माँ बाबू का न्यू अक ले भाई, कम तै कम इब तो बराबर के होगे, अर अपणा तीनुआं नै न्यारे न्यारे कर दे, हैं? ये आप अपणे स्वार्थ में पड़े हैं। मेरी एक सलाह दिमाग में आई है, उन बिचला साइड में करके अर माँ नै अपणे साथ कर ल्यां। माँ के इतना खर्चा ही कोनी। वाह जी वाह, क्यां तै कोनी माँ के खर्चे? माँ के बीड़ी पीवै है। तू बीड़ियां पै क्या रै, बीड़ियां की तो देखी जाएगी। उसका कदे तो कड़ में दर्द है, कदे उसके गोड्यां में दर्द है, कदे बेटा यो कोनी रह्या, कदे वो कोनी रह्या, उसके भी 70 खर्चे हैं। अरे एक चीज और बताऊं, सब तै ज्यादा माँ का मोह छोटणां में है। वा तेरे तै ले लेगी ना, अर उन्नै धकाई जागी। अड़ै तै अपणा सामान ठा ठा के परै नै धका देगी। आपां नै के बेरा पाटेगा, बेरा पाटेगा के? मतलब ए कोनी, माँ तो करै है हेरा फेरी, अर बाबू तो फिर भी कोनी करता। इसतै तो आच्छा है ना, सुण, सब तै बढ़िया एक काम कर ले, बाबू नै कुछ इसा दे द्यांगे जिसको खांसी खुसी ज्यादा होण लाग ज्या, ठीक है? अर फिर है ना, ले जाके डॉक्टर कै अर उसकी बीड़ी बंद करवा देंगे। बीड़ी ना रहेंगी तो फिर रहोगा के? ले रोटी चा पाणी दे देंगे बणा के, के दिक्कत सै? अच्छा, और है फिर, अर वो तळै तळै सरकावैगा जब, जब कित बड़ेगी? बाबू देख, छोरयां कानी तो सरकावै कोनी, बाकी हाँ, लुगाई का भरोसा कोनी। आज भी बुढ़ापा में इतना प्यार है दोनों का, एक तो 1000 रुपये थारा भी कोनी। बार मेरी बात सुण तू, एक 1000 रुपये बणण लाग गए, अर एक 10 रुपये बाम लाग गए, कड़ पर के फेर दिए, हो गया आराम। और यो एक काम सै, मैं घर का काम भी करी जाऊंगी अर उसका बाम भी रगड़ी जाऊंगी। कदे उसके हाथां का है, कदे गोड्यां का है, कदे कड़ का है, कदे उसकी नाक का है। बस यो एक काम रह गया मेरा तो। तो ये मन्नै नू बता दे, करणा के सै? मैं तो तू कहेगी उस बळ कर ल्यूंगा। पक्का? और लुगाई की गैल तो डूबणा ही पड़ेगा। डूबण नै मैं तन्नै किते कुआं में गेरूं हूँ, हैं? अच्छी तो अपणा भविष्य देखण लाग रही हूँ। देख, माँ बाबू तै बिठा के दाऊं सुथरी ढाळ बात कर ले, अर उन्नै नू कह दे, नू कह माँ, साल 6 महीने एक बार छोटनी में रह के देख ले, अर फिर साल 6 महीने बड़नी में, बड़नी के वो उसमें बिचाली में रह के देख ले, रजनी धोरै। इन दोनुआं धोरै एक बार नू कह साल साल भर रह के देख ल्यो, फिर थामनै नू बेरा पाट जाएगा कि सेवा कौण करै है। बात तो किल्ल्यां पै भी तो आवै सै, समझ्या? अर वो सेवा नहीं करेंगी, अर आप ही करांगे लास्ट में, उन तै तो मन हट ए जावैगा, तो सारी जमीन किसकी? अपणी। समझे? अरे वाह, तू तो खोपड़ी ले रही है। की ढाळ सूनी बैठी है, बोल पड़गी मैं? ना, पहले इस फोन नै चला लो थम, थारे कोनी फोन बंद होवै, इस घर का नाश हो जागा। काम धंधा नहीं करूँ के मैं? अच्छा, फोनां पै कौन से काम धंधे होण लागे? क्यों, फोनां पै कद तक कोनी होंदे? देश करै है फोनां पै काम धंधे। मन्नै तो थम ही न्यारे दिखो हो। अक हाँ, थारे ही फोन पै बिजनेस चलै है, ना घर का सोचणा, ना बाहर का सोचणा तमनै। किसे दिन लुट पिट कै बैठ जियो, फेर लग जागा थमनै बेरा। ए तावळी मन्नै बात बता, किस बात पै मुंह बणा रही है? मन्नै बेरा किमे न किमे बात होण जिद्दे तेरा यो रूप दिख्या करै मन्नै। न्यारे होण की कहूँ हूँ, हो जो। फिर हो जाए न्यारे। तो मैं ही स्टैंड लूंगी क्या हर जगह? थारे मुंह में जुबान कोनी के? तो मैं तो कहूँ हूँ, हो जाओ न्यारे, ले किस तै कहणी है, इब कह के आऊँ? अपणे माँ बाबू तै कहो, अर वे दो आ रही है, उन तै कहो। क्यों, वे के कहवै है? के कहवै है? हफ्ते धर लिए उन्होंने, हफ्ता मेरे घर नै रहवेगी, हफ्ता ओड़ै रहवेगी, हफ्ता ओड़ै रहवेगी, अर एक दिन देखिए, सारा का सारा साल, पूरे की पूरी जिंदगी आड़े काटेंगे वे। बावली सै के, उरै काटेंगे। मेरा बस की ना सै, के तो बड़ला राख लेगा, के छोटला राख लेगा। इब तो कहे जाओ तम ये बातें, माँ के आगे कोन जुबान पाटै थारी, फिर तो तम नू करोगे, हाँ माँ मैं कर दूंगा, हाँ बाबू मैं कर दूंगा। भुगतना तो मन्नै पड़ेगा सारी जिंदगी। कल नै न्याणा श्याणा भी होवेगा, उनके भी खर्चे होवेगे, और ऐसा तो कहीं नहीं सरकारी नौकरी लग रहे थम। तो फिर मैं के करूं? या बात तो माँ बाबू नै सोचणी चाहिए। बेशरम तो वह हो रहे हैं, आड़ै आंगली धर रहे, अरे उसका नहीं बड़ला का नहीं, भतेरे कमावै सै। रहण दे, गलती तेरी है, बिना बात के परथे करवा के धर लिए। स्टैंड तेरे पै लिया ना जा किसे भी बात का, सारी जिंदगी मन्नै तो दुख ए देखणा इस घर में। बावली सै के, तन्नै दुख देख लेण दूंगा? किमे बात कोनी, मैं कह दूंगा माँ तै अर बाबू तै भी कह दूंगा। पर मेरी बात सुण, उन दोनुआं तै कहण का हक तेरा सै। मैं कोनी कहूँ। क्यों ना? मैं जदे तेरे आगे कहण लाग रही हूँ कि उनके सबके सामने तू रखेगा बात, ठीक सै? मैं किसे तै भुंडी कोनी बणूं। काल नै थम तो सारा परिवार एक होके बैठ जाओगे, भुंडी कौन बणी? रजनी। तेरे भाभी तै अर उस छोटली तै कह सकै है, उन तै भी मैं कहूँ। मैं कोनी कहूँ, मेरे नै जितना कहणा था कह लिया। ये फालतू के फंड मेरे पै तो ना होण दे। अच्छा, न्यारा भी रहणा है अर भुंडा भी ना होणा। उन तै मैं कहंदा सुथरा लागूंगा? स्याणा, देख, तू उनका बेटा है, अगर तू किमे कहवेगा ना तो कोई फर्क कोनी पड़े। अगर जे मैं कहूंगी ना तो सारे गाम में चर्चे हो जाएंगे। देख, बहू हाथ धो के पीछे पड़ रही है, घर में रहण ए कोनी देवे। तो माँ बाबू तै कहण की ना कहंदा मैं, उन तै कहण की कहूँ सूं। माँ बाबू तै तो मैं ए कह दूंगा मुंह फोड़ के नै। अरे मैं कोनी कहूँ किसे तै भी, ठीक सै? जे तन्नै इतनी भारी लग रही हूँ ना मैं, तो बता दे मन्नै, मैं तो अपणा झोला बिस्तरा ठा कै ना घर नै चली जाऊंगी। अम्बे, घर नै जाण की कोई जरूरत ना है। चल ठीक सै, मैं कह दूंगा, उन तै भी कह दूंगा, माँ बाबू तै भी कह दूंगा, तो भाभी हर तै भी कह दूंगा। बस, इब तो खुश है? पहले ही मान जा नू, मन्नै इतनी खेंस तो ना लाणी पड़े तेरी गेल। इतनी बकवास ना करे कर। बकवास ना करे कर। के लगा राख्या भाई तुमने पिछले 3 दिनां तै घर में? जे थम फूटोगी नहीं, तो के मन्नै बेरा ना पटेगा के चल रहा थारे भीतर में? तो माँ, किमे गलत थोड़ी बोले हैं। अच्छा, ये वकीलनी भी बन गई, ठीक? बात अरे, जच रही थारी। जच की बात कोनी माँ, ठीक ए तो कह है। इब तीनों बराबर के हो गए, ब्याहे थ्याहे गए, इब न्यारे कर दो, के दिक्कत सै? थम न्यारे हो 14 बर, लेकिन मन्नै अर तेरे बाबू नै न्यारा करण की सोची नै तो ठीक नहीं आओगी। न्यारे पाड़न नै के माँ थमनै कुंभ का मेला में भेजां हां? अपणा घर में ही तो रहणा है। अर ऊं भी जी करे जब अपणे नुन्ने चल्या जा, जी करे जब नुन्ने चल्या जा। अरे एक तो ऊं भी पूरे ना पाटे, जमाना देख माँ, कितना खर्चा होवे है। आजकल तो बेबे सारे काम करे घर के मिलके, जब भी खर्चे कोनी पाटदे। Our new सोच, एक कमाणिया था तो होवे के था। अच्छा, इसका बाप एकला कमाया करता, तम तीनों ए खसम पाड़ दिए उसने। तो माँ, औलादे तो थी थारी। अर वो जमाना अलग था माँ, उस जमाने में खर्चे बहुत कम होया करते। अर फिर रुक के ना, न्यू कही है खसम पाल दिए। हम तो दुरानी जिठानी होगी, देवर जेठ तो कोनी पाले होंगे, वो तो न्यारे न्यारे होके बैठे थे। हाँ, और रही बात माँ, तीन में और छह में बहुत फर्क होवे है। म्हारे पे कोनी पाले जा न्यू फालतू के पेट किसे के। ठीक सै, काल नै इसके भी न्याणे होवेगे, उसके भी होवेगे, खर्चा दुगना बढ़े है। दुगना के जीजी, तिगना बधे है, म्हारे बालक भी तो होंगे काल नै। तो? तो के माँ, दो ने जोड़ेंगे एक ना, एक सारा ही ढूंढ में लगी जागा। अर माँ, थारे तै न्यू थोड़ी कह रहे हम कि घर छोड़ कर चले जाओ, कदे उसमें रह लियो, कदे जीजी में, कदे मेरे में। न्यू थोड़ी कहा तम तै कि हाँ बाहर वृद्धाश्रम में चले जाओ तम अपणा झोला झंडी ठा के। इस बारे में तो सोचियो भी मत, ठीक? वो काम कर दो तो। देख माँ, जमाने नै देखे घणा भूंडा कोनी, दुनिया के रवे है, जब जी करे जब फेटण आ जाओ। नाटी है, थारा घर है। दुनिया की औलाद अनाथ आश्रम में भी रहा करे, न्यू भी सुनी होगी ना? तो यो इतना कमा रख्या, म्हारे खातर ही तो कमा रख्या है, थारे छोरे खातर ही तो कमा रख्या है। अच्छा, हमने कमाया, वो थारी खातर कमा रख्या है। अरे, म्हारे खर्चे की बारी आगी तो न्यारे पड़ गए। तो खर्चा ना नाटै कौन है माँ? बाकी इसा के खर्चा है मेरा? इसा के करती हारोगी तम इब तै पहले? तम तो सुत्ती उठो ने, उससे पहले बर्तन बुहारी, पौधे में पाणी देणा, छाछ की टंकी भरणा, तेरे बाबू तै चाह देणा, नहाणा धोणा, म्हारे लत्ते धो के सुखाणे, सारा कर दूं। अर तीनू की तीनू सानणी खा खा के रोटी सिंक छोड़ दो भरी भराई बर्तना की। तम उठो ने, उससे पहले तो मांज के एक ओड़ नै हो ल्यूं मैं। तो फिर माँ अगर इतना ही काम करे है, तो अपणे दो बर्तन न्यारे धर ले, सही सै, या अपणी रोटी बनावेगी, तम अपणी बनाइयो, मैं अपणी बनाऊंगी, वा अपणी बनावेगी। तम खूब खाण पीण नै बांदरी अर छित्तर खाण नै रीछ, पाल पाल के ब्याह दिए, ठीक? तो फिर इतना काम करो हो तो माँ, थारी धणी भी रही रोटी बनाने। मैं तमने न्यू समझाऊं हूँ कि हम थारे भीतर कोन्या, इबे टूट ना रहे म्हारे। तो माँ वो ही तो कहवां हां, दो बर्तन न्यारे धरण में के है, किसने बेरा पाटेगा बाहर ने? अरे इसी तो, इसी तो थारी टेंशन आण लाग रही दोनों की। आहो। अपने करके खा ल्यो। अरे वाही बात है माँ, इब तो हम प्यार से बैठ के बात भी कर रहे हैं, लोगों की तरह छत पर खड़े हो के कलेश कोनी खिंडा रहे घर का, ठीक सै? और बाद में जे फिर गली में जुलूस खिंडते हांडेंगे तो उसके जिम्मेदार थम हो। और दुनिया तो इतनी भूंडी लड़ै है माँ, हम तो फिर भी इतने अच्छे हैं, माँ माँ करते कोन थकदे तने। मैं भी समझ गई, और एक बात इब थम भी समझ लो, इब थारे गेल जो होगा ना, उसके जिम्मेदार भी थम ही हो। हाँ, देखिए, एक तो प्यार तै समझावे है इसने, और ऊपर तै इसके समझ में कोनी आवे। मैं तेरे ती बताण लाग रही हूँ जीजी, इस घर के ना चार बिखाड़े कर दे, अपने आप समझ जाएगी। मन्नै तो कर रख्या, मैं तो कह दिया थारे जेठ ती, हम तो होवां न्यारे बेबे, ठीक है, अपना थम देख लियो अपना अपना। म्हारी भी कोन पड़े, हम भी कोने रहण आले। और मन्ने भी कह दी थारे देवर ते, मैं भी जाऊंगी अर ते, ना तो अपने पीहर चली जाऊंगी। या तो कोई बात कोनी, मैं तो न्यू सोचूं, अरे ऊपर आला ही में हो जाएंगी न्यारी। ऊपर आले में तो मैं रहूंगी, ठीक सै, पहली बात हो ली, या फालतू देख जीजी बीच में टांग ना अड़ाइए। अच्छा, यो के? अच्छा, स्याणी ना बणे, मतलब एसी देगी तो तू आड़े ऊपर न्यारी होवेगी, तू बहुत बढ़िया। वा बात कोनी जीजी, तन्ने बेरा है, काल ने न्याणा हो जाएगा तो गर्मी लागेगी उसने। और भाई मैं अपने बच्चे ने नू कोनी राख सकती गर्मियां में। ले, न्याणा ए तेरा होगा, म्हारे तो सुरी के बच्चे आवेंगे ना। देख के स्याणी है, इस आले ने तो गर्मी लागेगी और म्हारले ने तो गर्मी लागे कोनी। जीजी, तमने समझनी चाहिए या चीज, छोटी हूँ इस घर की मैं, और मुझे तो बढ़ चढ़ कर सामान देना चाहिए थमने। अच्छा, तू ही छोटी है जीजी, फिर मेरे तो बड़ पीपड़ जाम गए उरे। बेबे, तेरा नया नया ब्याह होया है, ठीक सै, सारा सामान जूं का जूं धरा है। तो वही तो कह रही हूँ जीजी, वो सामान धरण खातर भी तो कमरा चाहिए। ए, बहुत हो गया थारा, वो सामान धरण खातर चाहिए, वो चाहिए। उस दिन के तो सारा सामान की मेरी है ऐसी तैसी कर दी। वो मेज दिखे सै, आज भी उड़ै पड़्या है। उदन मैं कही गई, मखा बेबे इसमें मोमबत्ती ना लगावे, उसकै आग लगा दी। मेरे सामान के तो ढेला ठा दिया, अर इब अपने अपने सामानां पै लड़े हैं। हम बहुत बढ़िया। तो जीजी, मैं कौन सा गलत कह रही हूँ? मेरा सारा सामान तो रख ले, बस मन्ने ऊपरला कमरा दे दे यू। ओ, बहुत स्याणी तू तो। ठीक है, तू ऊपरला कमरा रख ले, एसी मन्ने दे दे तार के, मन्ने गर्मी लागे। मैं कोन दूं किसे ने एसी, ठीक सै? मैंने तो कह दी, सारा सामान ऊपर धरूंगी, ला कर रोक के दिखाओ जिसमें दम हो। ले, या तो अच्छी कलियारी पाड़ी थमने जीजी। ए, किम्मे कोनी, मैं न्यू बताऊं, अपने कहा था किम्मे कोनी हो, बहम करया था। जब माँ बाबू चाहेंगे, वही होगा। हाँ। और ऊपरले मैं तो न्यू कहूँ, अपनी तीनुआं की किसी की लड़ाई कोनी माचाई। अच्छा तो लार में अपने तीनुआं के कमरे होगे। हाँ। अपना जी करेगा जब उसमें बड़े, जी करे जब उसमें लिकड़े। और मैं तो न्यू कहूँ ऊपरले में माँ बाबू ने गेर द्यां। और ये तो खामखां ए लड़न लाग रही है। खसफस भी ना सुनेगी आड़े, हैं? बता, न्यारे पड़ी रहवांगे, आराम तै चैन तै सोवांगे, और जे नीचे रहवांगे तो बेबे नू नी बेरा रात ने कौन सा के होगा, और वो किलकी मारेंगे, नींद खराब। या है तो। अरे, इसने मोटी बुद्धि ने समझाओ कौन? इसका तो न्याणा, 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 न्याणा मार दो, वही कोनी किमे। हाँ, इसका न्याणा, इसका तो गां आला न्याणा बांधना पड़ेगा जब डटेगी या। बाबू, बिचला तै बात करी, वो नाट गया, छोटणिया तै बात करी, वो नाट गया। इब बड़ूं तो मैं कित बड़ूं? क्यों, तेरे के हो रहा है भाई? तेरे तो रह लेंगे हम तो। मेरे गैल क्यों रह लोगे? और ऊपर तै माँ मेरी लुगाई गैल लड़ाई करके आई है, मेरे ने के के बोला है, सारा काम मैं करूँ सूं, नू करूँ सूं। डट भाई डट, तेरी लुगाई ने तेरे तै थोड़ी बताई होगी, मैं बताऊं सारी बात। अक मन्ने के के कही है। हाँ, मन्ने नू कही है, अक मैं सुत्ती उठा ने इतने में सारा काम करे पाऊं। और मन्ने न्यू भी कही है कि मैं किसी के बिसर कोन्या, इबे तो मेरे हाथ पैर चल रहे हैं। और हम दोनों का खर्चा निकल जाने, इतनी पेंशन आवे है। अरे वो सुन जो तेरी लुगाई ने कहा है, न्यू बोली, जब इतना काम कर जाणो ने तो अपने दो बर्तन ऊपर टेक ल्यो। और बालक पाले तो किमे स्यान कोनी करया। तो नू कर ल्यो ना, एक जणा उसके साथ हो ल्यो, एक जणा उसके साथ हो ल्यो, हो गया सॉल्यूशन। वाह बेटा वाह, मान गए। अरे सब क्यां के बंटवारे होंदे देखे, माँ बाप के बंटवारे कत्ते होण लगे। अरे इब हमारे कट्ठा रहण का टाइम आया है, एक दूसरे के दुख सुख की बतला ल्यां, इब थम न्यारा पाड़ दियो है। दादा दादी बनण की उम्र हो रही थारी, अरे इब थारा गठजोड़ा ना खुल्या है। अच्छा रे, शर्म आवे है, के बोलण लाग रहा है तू? जबान संभाल दे। इब तो गोड्डे चाल रहे हैं मेरे, टूटे ना सै। छोरां के कसूर सै, वे हर रहे री तीन तीन। बकासी का तो पत्थर नहीं पाड़ दे, ये तो माणस सै। इब तो पढ़ाई चाल रही सै ना। करड़ी। वो पढ़ाई लाग रही है अच्छी दाव। तो बाबू, मैं तो चौगरदाऊं तै मर गया। बड़ा होण का फर्ज यो है के कि चौगरदाऊं की धौंस मैं ओटी जाऊं? ओटनी पड़ेगी भाई, थारा भी किमे फर्ज होगा। अरे हमने भी तुम्हारे सारे फर्ज निभाए सै, के कमी छोड़ दी हमने? तो ये दिक्कत क्या आ रही है, नू बता दे मन्ने। अर जिसा लखण करोगा ना, उसी सेवा करवाओगे। अच्छा बेटा, लखण भी म्हारे खराब सै। अपने लखण कोन देखते, थारे के लखण सै, थारे बालक के करण लाग रहे सै, म्हारे लखण खराब हो गए। तो मैं तो ना राखूं साझे, सीधी बात सही है। अर रही लखणां की बात बाबू, थारे लखण तो इसे हैं, थारे तो पाणी गिलास ना पकड़ाऊं। देख लिया, देख अपने लिया। जामेड़े भी अपने कोन्या। तो तू क्यों चिंता करे है? इब मरया ना हूँ, ना मेरे गोडे टूटे हैं, जीऊँ हूँ। अर इतनी पेंशन आवे सै अपनी, अपना दाव सुथरी ढाल गुजारा होगा। इनके भरोसे रहांगे के? पूत के पांत सैनी पालना में दिख जा है। इसे थे तो कोनी। बेरा ना के बिजली पड़गी। बिजली, जिद वा लाल लत्ता आली आ जा है ना, जिद न्यूए पड़्या करे। जिस ढाल हाथ की पांचों आंगली बराबर ना होंदी ना, तो बीरबानी भी सारी बराबर ना होंदी। तेरे बरगी थोड़ा ए होंगी सारी। अगला अपने घर ने बांध के राख ले। इन जिसा देख्या घर ने उसा करण लाग रही सै। इब थम किस चिंता में बैठ गए? चिंता से नहीं, के बताऊं तन्ने, देख बालकां की सोच, सब किमे भूल गया। हाँ। क्या करो बाबू? बैठ। भाभी। चिंता ना कर, बस। बैठ जाओ भाभी, रो ना। बैठ। बस भाभी, रो ना। चुप हो जाओ। हम आगे नहीं। आओ, मन्ने के न्यू सोची थी, अक मैं थमने न्यू करके फैसले करण बुलाऊंगी। फिर के बात होगी? मैं तो बाहर त्योहार आने पे बुलाया करती थमने। बात के होगी बेबे, के बतावां तने भी। आज नौबत इसी आगी। कोई तो न्यू सोचा करे कि बुढ़ापा में धणी बीर कट्ठे रह ले, सुख दुख की बतला ले आपस में। फिर तेरे भतीजे, उनकी सोच ए न्यारी। सोच ए न्यारी है? के कहवैं वे? कहवैं के थे? उनने तो पूरा मन बना रखा है अक बुढ़ापा में इन्हें दोनों न्यारे पाड़ दे। इनकी खराब माटी करां जो म्हारे पे करी जा। न्यू क्यूकर हिम्मत होई भाई उनकी न्यारे पाड़न की? सारे घर का काम करा के भी ने भाई, दो जणा की चार रोटी भारी हो रही है उनने। कोई बात ना भाभी, तू रो ना, इब हम आगे ना तो फैसला करके जावांगे, न्यू काम ना चले। थम के फैसला करोगे बेबे? वो इसे बेशरम हो रहे हैं, जो थारे तै किमे कह दी, तुम्हारा तो जिंदे जी मरना हो जाएगा। इतनी हिम्मत कोनी भाई उनकी अक म्हारे तै बोल जाएंगे वो। और वा बात सै, वे म्हारे तै कहो तो सरी, फिर उन्हें जवाब भी सुथरे मिलेंगे। तू चिंता ना करे, तेरी बाहण इतनी उलगी कोनी, और ना इतने उलगे थम, थमने थारा हक दुआ के जावांगे। सही कह भाई बेबे, और वा बात है भाभी, रोणा धोणा छोड़ो इब, रोणा तै यो राम भी ना डरे। रोवां तो हम न्यू सां, किमे तो अपने कर्मां नै रोवां सां। अक माँ बाप बालक नै आंगली पकड़ के चालना सिखावे, अर माँ जिस टाइम जन्म दे सै, उस टाइम खुश तो होवे अक तेरे बेटा होया, पर वा ना समझते कि वा दूसरा जन्म ले। अर बालक 2 मिनट लागे, देण धणी जवाब दे दे, माँ बाप ने करया के? सारे माँ बाप करें। अरे पढ़ा दिए, लिखा दिए, ब्याह कर दिया, नौकरी लगवा दिए, वो क्या करन बेबे? अक माँ बाप के चाहे कितनी औलाद हो, उनने पाल लेगा, पर औलाद पे एक माँ बाप कोनी पाले जांदे। ठीक है भाई। और आज म्हारे में वा ए बन रही। कोई बात नहीं, इनने यो एहसास बेरा कद होगा, जिद ये खुद माँ बाप बनेंगे। इबे तो म्हारे चालने हैं, इबे इसा भी कोनी मिले रहे, इन पे सेवा बाड़ी करवांदे हो, फिर भी म्हारे टूकां पर रोणा पड़ रहा है। कोई न्यू रोयां तै काम ना चले, ठीक है। और भाई, मेरी बात सुन ले दोनों थम। भाभी, इब मैं जो कुछ करूंगी ना, देख, रोको नहीं गे मन्ने। और जो करूंगी ना, वो इस घर की भलाई खातर ही करूंगी। किमे इसा काम तो करूँ कोनी अक जो गलत हो। कर ले बेबे, तेरे समझ में आ रही है तो। हम थारे गैल सां बस। बस, थम साथ रहियो। बस या गऊ गार में तै काढ दो। अपने घर में टूक मांग के ना खाए जाते पर। बेरा सै हमने, ठीक सै। और इसा काम करेंगे, थमने इज्जत की रोटी खाओगे ना, सुथरी ढाल, और उनके अक्कल भी लाग जाएगी। बस, जाए ताए, और थम दुखी सो, तो म्हारा जीना भी के सै बाहणा का पे। अरे भाभी, ये रोना धोना बंद कर दो, ये हम आप देख लेंगे उन दोनों ने। चल, चल। के करण लाग रही है? करूँ के हूँ, इबे दो जने और आगे, सारा खर्चा आन पड़या। ऊपर तै फरमाइश है, मटर पनीर की सब्जी बना दे। तेरा जेठ भेज राख्या है ल्याण खातर। के करूँ, करना तो पड़ेगा। तन्ने ही सिर पर चढ़ा रखे ना गाने में। तो के करूँ, नू बता, इब आए गए इनके मैं नू कह दूँ अक चाल जाओ, अर के बेरा क्यूकर आई है, अचानक तो बुला ली। तेरे पै नाट्या कोनी जाता, नू कह पीसे कोनी है इतने, काम कोनी चल रहा। एक ही तो बतेरी, अर मन्ने तो इसा लागे है, अपना सुलझेड़ा ही करवाना ही है, न्यारे न्यारे हो जावांगे। आज आज खुआ देंगे मटर पनीर बना के, तड़का का सवेरा अपना नया ही होगा, देखिए। या बात भी सही कह है। ए बेबे, अच्छा हो जाएगा बासण न्यारे धरे जागे। हम तो थक लिए इस झंझट में। तू थक ली, थक तो हम लिए बेबे। तेरे जेठ की छाती सरा, ये कोई भी मेहमान आ जाए, जा कोल्ड ड्रिंक लिया, जा समोसे लिया, जा पेड़े लिया। जणो तो है ना, उड़ै इनका फूफा नै हलवाई की दुकान और उसकी खोल राखी है। समझ में ना आंदी, घर का ब्योंत देख के कोनी चाले, बेरा नी के टाटा बिड़ला की औलाद है। जदे तो न्यारा होना पड़े है, नी म्हारे के सिर में खाज मार रही थी कि हाँ बासण न्यारे धर लो। एक बात बता, तने इन बुड्ढा बुड्ढी की नीत में खोट कोन लागता? ये छाती पर जब धर के लेके जाएंगे के जमीन है? बालकां की होया करे है, ब्याह दिए, थ्या दिए, नू नी अक ले बेटा, ब्याह दिए, थ्या दिए, अर थम थारी जिंदगी जियो। ए है, छाती के ऊपर बैठना सै ना तो मार के पलाथी। जे या चीज सोचते तो फिर ये पहले ही जमीन न्यारी न्यारी बांट देंदे, लेकिन ना, इन्हां तो वाही चीज है, अक रोटी खावेगे तो म्हारे में, और जो जमीन का पीसा आवेगा वो सारा इनके हाथ में, बस। यो ही काम कर रख्या सै इनने। खाण खातर तो गचड़ गचड़ है घी, इब्बे भी बुढ़ापा में कितना। जब भी तो इनका ही बीमारी लो धोवै कोनी बैरण। आहो, ऐसा देख ले छोटी को, आंदे अपने ठेके के पैसे एकदम ले लिए। देख ले तो। इतनी सियाणी है, तेरे वजह तै ठोकर खा रही हूँ मैं। जे शुरू तै यो स्टैंड ले लेंदी ना तो ए, मेरे ते कहने की जरूरत कोनी। मन्ने उस दिन भी समझाई थी, मखा बेबे अपने लोग ने कह के बेशक न्यारी हो जा, ठीक है। मन्ने कदे तेरे तै नू कही है, बेबे तू म्हारे सीर में रह ले, पाछे न्यारी होवांगे। मैं तो उस दिन की रोण लाग रही सूं। तो तन्ने बीड़ा भी तो ही उठाया यू, इसके आए पाछे। जे पहला ठा लेंदी, कम तै कम इतना तो नहीं झेलना पड़ता हमने। तो बेबे वो तो फिर मेरी माँ ने भी न्यू ए कही थी, अक एक बार तीनों जने बराबर के हो जाओगे, तो कौन सा न्यू कहने जोगा कोनी होगा, मेरा के कर दिया था। रुक के मारे है, आजा, सुन ले क्या कह है। ए, तू ए जा। ए, आजा ना। ए, सब्जी रोटी बना। आजा, के बेरा बंटवारा करते हो। हाँ, हाँ, करेंगे, ले ले तू भी। देख ले, बेरा ना कड़े रह गए टाबर भी, कितनी देर होगी कही ने। सुनने हो रे। हाँ बुआ। हाँ, आगे के? के बात है? हिस्सा बांटोगे के? आते ही हिस्सा बांट। और के? बुआ और नुए तो आई है, है ना बुआ? हिस्सा ए बंटवाओगी ना? ए बुआ, हमने तो घणा कुछ कोन चाहिए। यो ऊपर वाला कमरा है ना, यो दुआ दिए। ए जीजी, तेरे तै 20 बार कहा था, यो ऊपरला कमरा मैं लेऊंगी, ठीक सै? फालतू चौधरी ना बने। ए जीजी, मैं भी तो हूँ, मैं लूंगी। और ऊपरला कमरा लियो तो लियो, एसी मन्ने दे दियो। थारे तो सारे में बड्डी मैं सूं थाम में, हद हो बस है। देख बुआ, सारे तै फालतू खुबात मन्ने कर राखी है, तो मेरे ते मिलना चाहिए। खुबात कर ली जीजी, के तन्ने बनाया था यो कमरा? 7 साल हो गया मन्ने इस घर में आई ने। हाँ, और बुआ, मन्ने भी 5 साल हो गए, या काल की टिंगरी आई भी, इसने दे दो सारा सामान। देख ले इनके काम। बुआ, इस घर में मर्द भी है, मर्द भी है इस घर में। जेठ जी, मर्द किसे काम के कोनी, जे मर्द काम के होंदे ना, तो ये भी बंटवारा हो लेंदा। और सही कहे है बेबे तू, इस बात में मैं तेरे साथ सूं। जे थम किते तो होंदे, तो कदे का बंटवारा हो ले रे। बाकी देख, मैं तो सारे में बड्डी हूँ ना, ऊपरला मैं ले लेंदे यार। ए जीजी, ये फालतू के ड्रामे तो करे कोनी, ऊपर का कमरा मैं लूंगी तो मैं ही लूंगी। चुप हो जाओ दोनों की दोनों, शर्म सै कोनी थारे? हाँ बुआ, मैं ना बोलती ना, मेरे तो दे दो ऊपर वाला कमरा। रहण दे। हाँ, तन्ने बोलण दे। तू घणा दादा पक रहा, तन्ने बोलण दे। क्यों बुआ, क्या हो गया ऐसा? मन्ने क्या कर दिया? अच्छा, थमने क्या कर दिया? ये मैं बताऊं? अर वे दो टिंगर कड़े है, उन्हें भी तो बुलाओ। बुआ। बंटवारा ढंग का होना चाहिए, बुला ले उन्हें भी। वो बुआ, बाहर जा रहे हैं, वो एक हफ्ता का नाम लेके गए। बंटवारा लेना कि नहीं लेना? ना, वो प्राइवेट नौकरी खातर जा रहे हैं। अर वो ट्यूशन के बालकां ने टूर पे ले जा रहे हैं, तुम क्यूकर लेके आओ? और बंटवारा करना ही है, तो म्हारे दोनों के नाम कर दो। मैं रही। हाँ। ठीक है, या बात तो थारे नाम कर द्यां। के कमाया है जो थारे नाम कर द्यां? के कुछ नहीं कमाया बुआ, लगन लग रहे हैं काम पे में, और हम अपना घर का करा है, इसमें क्या? इनने कोनी कमाया। देख, थारा बेटा तो उदन तो सारा घर चलांदा है। हाँ, सही कह है, सारा इसे ने करया है। ये तो बेचारे नुए गए, है ना? डट जा, डट जा, बड्डे सो, थमने कमाया सब किमी। अरे बड्डे तो तेरे माँ बाप भी सैं, हैं? इनने किमे ना करया के थारा? न्यू बताओ पहले। तो जिम्मेवारी तो मेरे ऊपर आ रही बे। तो जिम्मेवारी? जिम्मेवारी है ना, आ रही है ना, निभाते भी कोनी उसने। जेठ जी, के जिम्मेवारी आ रही है बता? म्हारे के सारा लाओ हो आप। हम तो एक ट्यूशन के रुपया में काम चला रहे हाँ। रहन दे तू, खाण नै आड़े और किते तै आवै सै, बारदाने मांग के ल्याओ सो थम ही। ए जीजी, हम चुप हो जाओ। बुआ, म्हारे हिस्सा जमीन बंटवा दे और म्हारे कमरे बांट दे म्हारे नाम के। बस। बस, बात खत्म। अच्छा। थारी मर्जी तै दो नाम तो वो ही ले लेंगे। कौन सी जमीन है खरीदी थी जो थारा नाम करवा देंगे? ये काला भीतर वाली अपना घर तै ल्याई थी जणू, इनका नाम करा दो जमीन है। बुआ, तुम तो हमें दोषी ठहराओ हो, जणो सारी गलती म्हारी है। एक बात बताओ, सासू ससुरे की जमीन पे बेटा बेटी का ही तो हक होया करे। और फालतू तो बेटा बहू का होया करे, बेटी का भी इतना कोनी होंदा जीजी। हाँ। अच्छा, तो ये मेरी सुन लो बात, यो घर सै ने, यो म्हारा नाम सै तीनुआं के भाण भाइयां के। एक कमरा तो सै मोनिका का, और एक कमरा सै मेरा, और एक कमरा सै मेरा भाई का। इनने पूछ ले, मोनिका, तेरा कमरा देगी इनने? ना बेबे, मैं तो मरी में ना दूं, मेरा भाई का नाम सै मेरा तो। हम तो रहन दे पुचकारण ने, मैं बालक कोन्या। भाई, थारला कमरा नाम करेगा के इनके? मैं म्हारा कमरा दे दूंगा तो हम बूढ़ा बूढ़ी रहवांगे कित? बस सुण ली, अर एक कमरा सै मेरा, वो मैं ना दूं थमने। बुआ, ये गलत बात सै। अर एकला ने भात भरया है, जब तो ये ब्याहे भी ना थे, अर न्यू इब बालक ब्याह के ने, अर भात छुचक सारे कर दिए, तो इब इसका मतलब न्यू थोड़ी ना है अक तू अपना हिस्सा मांगेगी। अच्छा, स्यान कर दिया भात भर की। कमाई किसकी थी? मेरे भाई भाभियां की। थमने के स्यान करे भाई, भात भर दिया तो इनने भरया सै। तो या बात साची करे है के बुआ तू, अक नणंद होया करे और बुआ होया करे, घर ने उजाड़ा ही करे, बसाया कोनी करती। हाँ, या उजाड़े सै, थमने तो बसा दिया घर। अरे दो बूढ़ा बूढ़ी सैं, थारे पै चार रोटी देण दे, थारा जी दुख पावै सै। जमीन का न चले, जमीन दे दो म्हारे ते, घर दे दो म्हारे ते, कोई चले आए थे घर ते। सुण गई? बंटवारा कर दो इनका। इब न्यू करो, तीनू अपने बोरिए बिस्तर ठाओ और इसका बाहर लिकड़ो घर ते। ना, ना बुआ, गलती हो गई। बुआ, हम कित जावांगे? अरे ये मैं तो इनकी बहकाई में आ गई थी, मेरी कोई गलती ना है। या जीजी। फालतू झूठ बोलने की जरूरत ना सै, समझ गई? हाँ, मेरा नाम लिया है तो। झूठ नहीं बोली। माँ, माँ, हमने किते कोन जाना, हम तो मजाक करा थे। ओहो। हम किते रोटी टुक्का। माँ, ना बुआ, सच्ची में। गिरगिट सै ने, बहुत रंग बदल्या करा सै, सोच लिए। बस, बहुत हो लिया। थमने सुनी कोनी तेरी बुआ ने के कही है? माँ, इब बाहर आले भी अपने घर का फैसला करेंगे के? बुआ और तो कल चली जाऊंगी, सारी उम्र तो म्हारे गैल ए बितानी है ना माँ। थारा बहम है कि हमने सारी उम्र थारी गैल बितानी है। मन्ने मेरी बची हुई जिंदगी बितानी है अपनी धणी गैल। समझ में आई? सुन ली होगी सारा ने। बाबू, हो रहा बाबू, रास्ता खुला पड़्या है अपना, कमाओ रहो किते। मेरी ओर तो मन्ने कोई जरूरत नहीं थी औलाद की। मैं तो थारी औलाद सूं, पायां पड़ूं। ए, हटे औलाद, कोई किसे की औलाद कोनी। आज बेरा पाट गया हमने, भूल गए सब किमे। गेट खुला है, राजी तै लिकड़ जाओ ना, धक्के मारूंगा उरे तै। बाबू, एक मौका तो भगवान भी दे दिया करे है। हाँ, हमने भी खूब थारे तै कही थी, अरे आराम तै रह लो, आराम तै रह लो। थम इतने गिर गए, थम दो हंसां का जोड़ा पाड़न चाल पड़े। माँ, गलती होगी म्हारे तै, आगे तै ना करे इसी गलती, माफ कर दे ना माँ ने। कर रख्या उरे, कोई माफी का खाना कोनी। कोनी इनकी, लिकड़ जाओ इस घर तै। अर रही भाई भाभी की बात, तो हम दोनों भाण संभाल लेंगे इनने। साहिबे, मरे कोनी। ये तो देखो, लिकड़ो, चल, धक्के मारण पर मजबूर ना करो हमने। चलो, चलो। जिस दिन कमाओगे ना, अपना बनाओगे, अपने बालकां ने पालोगे, उस दिन आके पूछूंगा जिंदा रहा तो। बाबू, के ढंग सै थारा? आज तो बाहण के चक्कर में आके ये बात कहने लग रहे हो, अब बुढ़ापा में टूटे भी गए और फिर देखां कौन रोटी देंगे। इतनी पिलसण ल्यूं सूं, थारे बरगा किसे ने नौकर राख लूंगा 4000 रुपया में। और दूसरी बात, गोबर कौन धोवै? जिसका औलाद ना हो ना, उनकी भी सेवा पाणी हो सै। भाई, साडा शिक्षा देण ने।